संगवारी मन ला राम राम। हमन अपन चैनल ला छत्तीसगढ़ी मोटिवेशन के नाम ला थोड़कन बदल कर संगवारी करे हन, अउ छत्तीसगढ़ी मोटिवेशन रेबेच करही। अउ ये संगवारी चैनल में हमन ना दो तीन ठो चीज अउ भरे हन भाई। एक तो लइकन के पढ़ाई लिखाई के बारे में बात होहय, दूसरा जीवन के जटिल समस्या का भी समझाए बर बात होहय अपन सरल भाषा म। अउ समय परे म हमन ये घर ला कैसे बढ़िया कम सामान म, घर के टूटे फूटे सामान म सुंदर सुंदर चीज बना के सजा लिही, एकरो बात होहय। अउ हमार रसोई के भी बात होहय, किचन के गा, हमार दाई महतारी मन, हमार बहिनी मन, बेटी मन अच्छा चीज सीखय। तो कुछ कुछ न अलग अलग, अलग अलग ना पाँच छह प्रकार के एमा हमन अब खंड बना दे हन। तो ऐसे ना करके हमर एक अपन छत्तीसगढ़ के पकवान के बारे म, कभी एकर बारे म, ओकर बारे म, अउ हमार गोठ बात तो चलतेच रही। तो ये सब हमन लेके आए हन। तो संगवारी हो, आज हमन हमार किचन म, यानी हमार रसोई म हमन आप ला परिचय करात हन संगवारी भात के। ये संगवारी भात का मैं अचारे भात कहत रहें, पर अब हमार चैनल संगवारी है, तो ये संगवारी भात हो गए। ये भात के का विशेषता है गा? अब आपके घर में यदि दुबराज है ना, तो वो बहुत बढ़िया बात है, नहीं है तो कोई बात नहीं है, अपन कोई भी पतला चाउर, जैसे एक पाव पका ले होला, और पकाए के बाद ओला बाहर अपन कर लेगा, है ना, थोड़कन फैला ले थारी म। अउ हमन एमा का का डलही एमा अचारे भात म? आपके सौंफ डलही, आपके अजवाइन डलही, तेज पत्ता डलही, दालचीनी डलही, बड़ी इलायची डलही, छोटा इलायची डलही, सेंधा नमक डलही, अउ थोड़ा काजू भी डल जाए, थोड़ा बादाम भी डल जाए, अउ घर में होहय यदि किशमिश तो उहू डल जाए, अउ थोड़ा प्याज रही, अउ जेन घर में थोड़ा बहुत अपन रथे ते ना, वो मूंगफली के दाना गा, हाँ, मूंगफली के भी दाना रथे। ऐसे करके ना एला हमन बनाथन। अब बनाए के बाद एमा ज़्यादा कुछ करना तो रहे नहीं, बस थोड़ी कन तेल ले ले करहिया म, अउ ये सब सामान ला बारी बारी डार देहे, अउ ऊपर ले भात ला डार के ओला बढ़िया मिला देहे, है ना, बढ़िया मिला देहे। ऊपर से सेंधा नमक ला थोड़ा हल्का से कर देहे, अउ ऊपर से नींबू ला निचोड़ के घुमा देहे का। अब ये अतका सुग्घर भात बन गे। आप कभो यात्रा में जात हो, टिफिन में धर के ले गे, है ना, हफ्ता दिन म घर परिवार के सब लइकन बैठे हन, त सब लइका जुर मिल के बैठ के वही यानी संगवारी भात ला खा लेहन। अउ ओमा चिखना का कर लेहन, घर के सुग्घर दही, है ना, सुग्घर दही ला तड़का लगा ले, अउ नहीं तो अब घर म रायता बना ले, नहीं तो घर म बूंदी बना ले, थोड़कन बीच बीच में ऐसे लेहे बर। ये अतका हेल्दी भात है, अतका शरीर का पुष्ट देने वाला भात है कि जे शाकाहारी मन बर ना ये बहुत शानदार भात है का। आपो मन कोनो दिन ना बना के खा के देखिया, एकर गजब के स्वाद अउ पचे में हल्का, अउ एकर शरीर में जेन हमला एकर रस रसायन मिलथे ना, एकर शक्ति जेन मिलथे, प्रोटीन मिलथे, ये बहुत हमन ला लाभ करथे। हमन तो खाथन भाई, अउ हमन का है कि वो शाकाहारी आदमी अन, त हमू अपन साग भात ला नवा नवा बना के, बढ़िया बढ़िया बना के, फाइव स्टार वाला मन से बना के घर म अपन बैठ के जुर मिल के परिवार सहित माय पिल्ला खाथन। कभू इतवार म, कभू तिहार म, कभू अइसने ही मन होगे त, कभू रांधे के मन नहीं है, झंझट है, तब कर लेहेन। कभू घर में साग भाजी नहीं है, कोई मेहमान आ गे, त संगवारी भात ला बना के परोस दे, एकदम दिल खुश, है ना। अब घर में साग भाजी कुछ नहीं है, अब हमला भी भात साग खाना है गा, तब ये संगवारी भात ला बना के खा ले, माने संकट मोचन भात बन जाथे एहा। अब बड़ स्वाद आथे एमा, बड़ स्वाद, खूब स्वाद आथे, सुगंध भी है, स्वाद भी है, सेहत भी है और सुपाच्य भी है, नुकसान भी नहीं करे। एला ना बिमरहा उमरहा आदमी मन भी खा लेथे, अउ बने मन तक खा लेथे, लइकनो मन खा लेथे, सियानो मन खा लेथे, है ना, डोकरा बुढ़वा सब मन खा लेथे। तेकर जेन तेज पत्ता के गुण है ना, बहुत गुण है गा तेज पत्ता के। हमन आपका अपन चैनल में ना जब सेहत के जब चर्चा करबो, तो हमार जड़ी बूटी मन हमार घर में जरूरत है, ये मन सब का का काम आथे, कैसे ओला कर सकथन, हमार जीवन में एकर का उपयोग है, और हमार घर के वैद्य कैसे बन जाथन, हम एकर बारे में चर्चा करबो। हमर अपन चैनल के थोड़ा विस्तार करे हन, एमा अलग-अलग, अलग खंड बनाबो और ये सब खंड के अलग-अलग चर्चा होवय। तो आज हमन आप मन बर लात हन संगवारी भात। आप ये संगवारी भात ला बना के देखा, टेस्ट करके देखा, ओकर बाद फिर हमला बताहा। हेलो फ्रेंड्स, आज हम सीखेंगे अचार भात बनाना। तो उसके लिए जो भी सामग्रियां हैं वो हम देख लेते हैं। तो सबसे पहले फल्ली दाना, फिर सौंफ, धनिया का बीज, 1 टेबलस्पून चीनी, स्वाद अनुसार नमक, काला नमक, चाट मसाला, एक चुटकी चाट मसाला, दो चुटकी करीब दालचीनी और इलायची का पाउडर, दो चुटकी गरम मसाला और चार पांच मिर्चियाँ, बारीक कटा हुआ आलू, उबला हुआ सात आठ का सोया बड़ी और छोटा छोटा बारीक कटा हुआ प्याज। और आप चाहे तो इसमें हरा मटर भी डाल सकते हैं। चावल को पका लेना है, फिर वो थोड़ा सा खिला खिला रहे, ज़्यादा पकना नहीं चाहिए, फिर उसको ठंडा कर लेना है। फिर देखिए, बिल्कुल खिला खिला ये ऐसे ही रहना चाहिए। ये हमने इसमें तेल डाल दिया है, 2 टेबल स्पून अराउंड। अब इसमें तेल गर्म हो जाए, फिर इसमें जीरा डालेंगे। अब इसमें डालते हैं मिर्ची। मसाला बहुत आवाज़ आ रहा है। तेज पत्र मिक्स कर देते हैं इसको। फिर प्याज, आलू, अब इसको भूनने देते हैं, पकने तक कुछ देर वेट करते हैं, तो गोल्डन ब्राउन होने तक। इसमें फली डाल देंगे। अब इसमें डाल देंगे बड़ी। ये देखिए, हमारा मसाला गोल्डन ब्राउन होते जा रहा है। अब इसमें हम चावल डाल देंगे। चावल को हमको थोड़ा थोड़ा सा डालना है और डालते डालते बीच बीच में मिक्स करते रहना है। एक ही बार में सारा नहीं डाल देना है। अब जो भी बचे मसाले हैं, वो इसमें हम डाल देंगे। और अच्छे से मिक्स कर लेंगे। टेम्परेचर मीडियम रखेंगे। और धनिया लास्ट में डालेंगे। और ये बनकर तैयार है। जय जोहार। फेर अगले बार मिलबो तो संग में बैठ के भात साग खाबो, संगवारी भात ला जरूर खाबो।